देखे ये वो। एकण वार आवो गुरुजी म्हारे, गुरुजी म्हारा देश में। Hello, hello. ए हाँ। बोलो सतगुरु भगवान की जय हो। गंगे हरिद्वार की जय हो। जसनाथ जी महाराज की जय हो। तो महाराज कह्यो है, अरे। माने कर्म अनवार पिलायो, माने गुरु प्रेम प्यालो पायो। पायो। सतगुरु माने हरि रस पायो। पायो। तो भाई लोगों, आज जकी जागरण है, आज ये गंगा की डोंगरी है, जसनाथ जी को जागरण है। अरे। और कोई फंक्शन है कोनी। जियो घणा। और तो महाराज एक सच्ची श्रद्धांजलि है। अरे। एक आत्मा के प्रति भावपूर्वक। हाँ, भावपूर्वक भगवान जो प्रार्थना करो, हम कीर्तन करो, हे मारा मालिक भगवान, अरे। इण आत्मा ने मोक्ष की प्राप्ति करावे। अरे। और आपरे शरण में लीजे। जियो घणा। इण वास्ते आज जो पीछे लोग है, महात्मा लोग है, भगत लोग है, भजन कलाकार है, सब लोग विनती करो, प्रभु की आराधना कर रिया हो। अरे। हे मारा मालिक, हमारी जो की आत्मा बिछड़ी है वहाँ, अरे। वो आपके शरण में लीजे। लीजे। और बिने मोक्ष की प्राप्ति की ओर ले जाना। अरे, जियो बाबूजी। तो भगवान की कृपा हूँ, अरे। आ सत्संग दुर्बल है। जय हो। आ सत्संग बार बार नहीं मिलेला। अरे। साथियों, मनुष्य जन्म बड़ो दोरो है। जय हो, दुर्लभ। हाँ, 84 लाख जीवा जूण भटके जना एक बार मानखो मिले। अरे। और इंगे मोय कुकर्म करोला, पाप कमाओला ने एक दूजे के, तो भाई रे बार बार मिलने वालो है कोनी। है कोनी, लावो लेणो होवे। अरे। तो हमें अवसर आयोड़ो और मौको आयोड़ो है। जय हो। ओ हाथों निकल गयो। अरे। तो कठे ही मिलण वालो है कोनी। जसनाथ जी महाराज कह्यो, अरे। अरे माटी हूँ माटी मिले, जीव जमड़ा ले जाय। जाय। अरे कुंकुम बरनी देवली, थारी दई अग्नि जलाय। जलाय। हाँ, आपी ऊपर राखो नी, कने प्रेस करन कपड़ा पहरान, तिलक करान, कई यूं लगावो टमक टीला, लेकिन एक दिन राख बन जाए। अरे। एक दिन माटी में माटी मिल जावेला महाराज, दुनिया रे मो जीवड़ो। आत्मा कदी मरती नहीं है। अरे। आत्मा अजर अमर है, मरे न जन्मे के शरीर है आपणो। और कने तो पशु बन जावे, कने मानखो बन जावे, तो महाराज आत्मा अजर अमर है। अरे। तो अब भजन दीवानाथ जी महाराज री कृपा हूँ राजा मानसिंह जोधपुर दरबार में होया। अरे। वो भजन गायो के माने कर्म अनवार पिलायो रे गुरु, माने प्रेम रो प्यालो पायो। पायो। सतगुरु माने हरि रस पायो। पायो सा। प्रेम रो कीने प्यालो केवे? अरे। आप जाणो कोई यो खोबा भर भर पावे बो कोई नहीं हो। प्रेम रस प्याला। प्रेम रो प्यालो और है। अरे। जको प्रेम पियो मीरो बाई, धने जी महाराज, कर्मो बाई, गोपीचंद राजा, राजा भरतरी। जय हो। वो पियो जकोरा बेड़ा पार हो गया है। फिर भले कोई पी तो पार हो जी। हो जाई। क्या बात तो है। महाराज आ है सत्संग गंगा गोमती, इमें कोई डुबकी लगाई है। अरे। तो बिना बेड़ा आगे पार हुया ना हमें होई। जय हो। के रघुकुल रीत सदा चली आई, अरे प्राण जाई पण वसन नहीं जाई। जाई। संतों रा वसन अटल है। जय हो। दुनिया रे मो आज आपरे सामने जको अग्नि नृत्य वेला। अरे। और देख लेना वास्तव में के चीज है। जय हो। एड़ी काई जरूरत पड़ी भाई? अरे। जको इंसान ने अग्नि में बैठनो पड़्यो। अरे। एड़ी काई जरूरत पड़ी? भगवान ने अवतार लेनो पड़्यो। जय हो। साथियों, संवत 1539 रे में औरंगजेब बादशाह, हुमायूं, अकबर, शाहजहां, मुगल आपणे ऊपर राज करियो। दिल्ली ऊपर। हाँ, जना आपणे ऊपर अत्याचार करियो। क्या बात है। हिंदुओं ऊपर जोरावरी हूँ राज करिया। अरे सा। और हिंदुओं ने कहा मुसलमान बन गयो, नहीं बनिया, मने मौत के घाट उतार दिया। जियो घणा। जना भगवान जसनाथ जी के रूप में, माँ सती कालदे के रूप में अवतार लिया है। जय हो। और जगह जगह धूणियों लागी, सिद्ध महात्मा होम मंत्र पढ़िया। अरे। और वो मंत्रों के द्वारा, साधना के द्वारा, सुनो, जो मती मंच माथे आया, कोई मर्यादा हूँ बैठो। ये मंच है, सत्संग है, जागरण है, अरे। कथा है, वेद शास्त्र है, जहाँ बैठो आनंद से बैठो, प्रेम से बैठो, मान मर्यादा और लेख रहा, सामू बैठोला आनंद आवेला। अरे। तो भगवान की कृपा हूँ। जय हो। साथियों, दुनिया में घणा ही संत होया, घणा ही अवतारी होया। अरे। लेकिन जसनाथ जी महाराज जका होया और सिद्धियों प्राप्त करी। अरे। और सिद्धियों द्वारा आगे कई कई बड़ा बड़ा बादशाह बोने घुटना टेका दिया, झुकाई दिया। अरे। तो महाराज री कृपा हूँ। जय हो। औरंगजेब बादशाह ने झुकायो, तोंबा पत्थर लाया। और जसनाथ जी महाराज री कृपा हूँ आज देखो सिद्ध महात्मा अग्नि नृत्य करेला। अरे। कोई पैरों रे मों कोई चीज नी लगावे, कोई दवाई नी लगावे, सीधा प्रवेश करे। भगवान भोलेनाथ, जसनाथ जी, सती माता, रुस्तम जी को नाम ले, फतेह, फतेह। जय हो। हे दापो आपरे मते। अरे। तो भगवान री कृपा होवे, जणा बेड़ा पार होवे। जणा कह्यो, माने कर मनवार पिलायो, गुरु मने प्रेम प्यालो पायो, नीचे बिराजो आराम बैठो नीचे। अरे। प्रेम रो प्यालो, प्रेम बिना नी रीझे मेरो भगवान। भगवान। प्रेम रे बिना कोई भगवान राजी नी होवे। अरे। प्रेम बिना इंसान हूँ प्रेम राखो ना। जय हो। भाव राखो ना, भक्ति काई है? अरे। भक्ति प्रेम राखणा, मीठा बोलणा, प्रेम हूँ बोलणो, रेमड़ हालणो, दया और भाव राखणा, यही भक्ति है। जय हो। अभी जणा कोई भगवा पहरियो भगवान मिले, अरे। अभी जणा कोई मंदिर में जायो भगवान मिले, अभी जणा कोई जटा बंधारियो भगवान मिले, अरे। अभी जणा कोई लांबा तिलक काढ़ियो भगवान मिले, अरे। अभी जणा कोई माला पहरियो भगवान मिले, भगवान मिलेला भाई, सच्चो मो दरबार है। अरे। आत्मा में कुछ है भगवान के प्रति तो ही भगवान मिलेला महाराज। नी ना आजकल भगवा एडियो छोटी पेरड़ा फिरे, आ जाओ बच्चे लीला लहर कर दो। अरे। एड़ा बाबा घणा है। जय हो। हाँ, एर नसो बुफन रे उड़ा धमाधम। अरे। कम से कम इन शरीर ने भगवान जेड़ो मेल्यो है। अरे। सादर है झीणी संतो, सादर है झीणी। झीणी। आ सादर मीरो ने दीवी, दीवी जू धर दीनी। धर दीनी। आ सादर गोपी संत ने दीवी, दीवी जू धर दीनी। आ सादर हासोणी कोई, आ ओढ़ण वाली कोई नहीं। जय हो। तो शरीर है, आ सादर के रूप में संतो आपों ने बखाण करिया। भेंट करिया। कि आ सादर दीवी नी भगवान, जेड़ी ले जान हूंपो। अरे। तो हमणा बेड़ा पार होई, लेकिन इन सादर के हेल कर देवो नी मोटा मोटा। अरे। तो भाई रे, जाके भगवान मिने कारी देवता आरजी। इन वास्ते भगवान की कृपा हूँ डोडा, बीड़ियों, अमल, धुआं, ए कम करो। अरे। ए माइक वाला मास्टर उने और रड़ी रेट है मारे। अरे। हाँ, होई काका रड़ी है, मनियो लागे ई में ओ, हाँ, 2 घंटा या खपता न मोने। अरे। एन घणा थाने ठाई है पसे, कारीगर, हाँ। एक डुई घड़ी जो करते करते इतनी फाड़ी रखी। अरे। कि हम कहीं हो करूँ, हम कहीं हो करूँ। तो भगवान की कृपा हूँ, ऐसो को राम जी की कृपा हूँ, रड़ी रेट है। अरे। तो भाई, यो भजन भगवान री कृपा हूँ, देवानाथ जी री महाराज री कृपा हूँ गायो है। जय हो। क्या संग संगो री मारी नींद उड़ाई। उड़ाई। हाँ, मारे सतगुरु आए जगायो रे, गुरु मारे प्रेम प्यालो आयो, दिया बाबजी। महाराज गायो है। अरे। के आऊं नी जग में, मैं मरूं नी जन्मूं। जन्मूं। मने अमरापुर को मारगियो बतायो रे, गुरु मने प्रेम प्यालो आयो साहब, आयो। मरण जन्म रहित हो जावे। अरे। भगवान रा भजन करे, साथियों, कोई मोन को बड़ी हुआ भी मोटा गोया नहीं। मोन केरा गुण पैदा करने वास्ते एड़े संतों रो शरण लेणो पड़े, संतों के सानिध्य में रहणो पड़े, संतों रा है जो को गुरुमुखी शब्द लेणा पड़े। जणा जान मनुष्य बिने कोई गायो न देखे कहीं को है। अरे। वो कहे गायो गुण नहीं उपजे। अरे, सीख्यो भला नहीं हो। ओय। भले। पाणी ऊपर घी आवे, लूखा नी खावे कोई। हाँ, पाणी रे ऊपर घी आवे तो लूखी कुण के आकड़ो हो तो पीलू हो गयो। अरे। पण बेटी रे बाप, पाणी माथे मोकड़ किन आवे भाई? जियो घणा। तो ए गायो, ए कोई भजन नहीं है, ये तो भगवान का कीर्तन है। और तो हमारो पेट भरने रो काम। भजन करनी है भले ही। भजन भले और है। अरे। बे भजन कटे करे ठा है? एकांत में माला फेरे, शांत वातावरण में बड़े भजन करे भगवान का, ओम नमः शिवाय, जय श्री राम भोलेनाथ। एकांत में भजन करे, बे हुए भजन। ए तो महाराज, एक क्या जो लारे लारे मैं बजाऊं, एक क्या? ठीक है, ए भी ठीक है, क्योंकि एक क्लास ए हैंगो री क्लासों लाग्या करे। इन क्लास में बैठी जको 100% भजन गाई तो बिंगो कम से कम है जको भगवान के प्रति कम को बिंगो लिगन लागी। नेड़ो तो पूगी।